ಎಲ್ಲರಿಗೂ ನಮಸ್ಕಾರ ಪ್ರತಿ ವರ್ಷದಂತೆ ಈ ವರ್ಷವೂ ಕೂಡ ಬಿಎಲ್ಡಿಇ ಸಂಸ್ಥೆಯ ಬಸವೇಶ್ವರ ಕಲಾ ಹಾಗೂ ವಾಣಿಜ್ಯ ಮಹಾವಿದ್ಯಾಲಯ ಬಸವನ ಬಾಗೇವಾಡಿ ಈ ಮಹಾವಿದ್ಯಾಲಯದಲ್ಲಿ ವಿಶ್ವ ಯೋಗ ದಿನಾಚರಣೆಯನ್ನು ಆಚರಿಸಲಾಯಿತು ಈ ದೃಶ್ಯ ಇವಾಗ ನಿಮ್ಮ ಮುಂದಿದೆ ವಿಭುಂ ्यापकम् ब्रह्मवेदस्वरूपम् निजं निर्गुणम् निर्विकल्पम् निरीहम् चिदाकाशमाकाश वासम् भजेहम् निराकार ॐकार मूलं तुरीयम् गिरा ज्ञान मीशं गिरीशम् करालं महाकाल कालं कृपाल गुणागार संसार पारम्न नतोऽहम् तुषाराद्रिसङ्काश गौरं गभीरम् मनोभूतकोटि प्रभाष् शरीरम् स्फुरन्मौलिकल्लोलिनी चारुगङ्गा लसद्भालबालेन्दुकण्ठे भुजङ्गा चलद्गुण्